हैलो फ्रैंड्स असलकु उमेदु आहे त तव्हां सभु ठीकु हूंदा फ्रैंड्स अॼोकी हिन वीडियो में आउं तव्हांखे जी एस टी टेस्ट जेका आई बी एस अखर तरफां वरिती वेंदी जे बारे में हिकु इम्पोटेंट लेक्चर तव्हांखे ॾींदुमि ॿुधाईंदुमि जे हिन में हिन लेक्चर में तव्हांखे ऐं सनोनियम्स पढ़ाईंदुमि जेके ख़ासि सनोनियम आहिनि जेके सिंध सिंध टेक्स्ट बुक मां वरिता विया आई बी एस टेस्ट में अची बि सघनि था त सभ खां पहिरियों जेको सिनोनियम आहे सिनोनियम खे सिमिलर वर्ड बि चई सघूं था पाण ठीकु आहे न सभ खां पहिरियों आहे रिफ्लेक्शन रिफ्लेक्शन सां माण्हू हूंदी आहे अक्स ऐं अक्स जो जेको सनोनियम थींदो आहे उहो थींदो आहे इमेज उन खां पोइ सैकेंड नंबर ते जेको असांजो सिनोनियम आहे या सिमिलर वर्ड आहे इंश्राइंड इंश्राइंड सां मूं हूंदी आहे महफ़ूज़ करणु कंहिं ख़ासि शइ खे महफ़ूज़ करणु ख़ासि लफ़्ज़नि खे महफ़ूज़ करणु हुनजो सिनोनियम थींदो आहे प्रिजर्वड केयरफुली केयरफुली टियों नंबर जेको आहे उहो आहे डिवाईन डिवाइन सां मतलबु हूंदी आहे डिवाइन मतिलबु की ख़ुदा जे तरफ़ां या जीअस जे जी तरफ़ां का लफ़्ज़ ॾिनो उनखे डिवाईन चइबो आहे जेको सनोनियम थींदो आहे उहो थींदो आहे ऑफ गॉड उन खां पोइ चोथों जेको सिनोनियम आहे उहो आहे डिग्नटी डिग्नटी सां माता छा थींदी आहे अज़मत या सलाहियत ऐं हिन जो जेको असांजो सिमिलर वर्ड हूंदो आहे उहो हूंदो आहे आनर आनर उन खां पोइ असांजो जेको पंजो लफ़्ज़ आहे वेरी इंपोर्टेंट उहो आहे पर एक्सलेंस पर सामाजिकी है सब खां एक्सलेंस में शाबासी इन जो जो सनोनियम थो वो वो दी बेस्ट दि बेस्ट उन्ह छो नंबर जो असोजनियम हाँ है वह है कल्टीवेटिंग कल्टीवेटिंग से मरा है काश्त कराष्ट काश्त कर करो सुनानियम है वो हों डिविलपिंग डिविलपिंग और इन असो जो छहों सत्तू सनानियम है वो है प्रोफेशनल प्रोफेशनल सां छा थींदी आहे पेशे वारो मतिलबु की को बि कमु करे पेशे वारो शख़्स हुजे ऐं उनजो जेको सिनोनियम थींदो आहे कंसर्निंग वंस जॉब अठो नंबर सिनोनियम रिगाड रिगाड सां हूंदी आहे अदब करणु या लिहाज़ु करणु ऐं हिन जो जेको सनोनियम थींदो आहे उहो थींदो आहे ओपो ओपिनियन सिनोनियम छा आहे ओपिनियन त फ्रैंड्स अगरि तव्हांखे असांजी वीडियो सुठी लॻी हुजे त हिन वीडियो खे लाइक शेयर ज़रूरु कजो ऐं असांजे चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कजो थैंक्स फॉर वॉचिंग दिस वीडियो ऐं अगरि तव्हांखे ॿियूं वीडियो ॾिसणियूं आहिनि त महिरबानी करे कमेंट्स करे सघो था सर असांखे वीडियो खपनि त इनशा मां तव्हांजे थैंक्स फॉर वॉचिंग दिस वीडियो अगेन